जहाँ तहाँ देखिली हम अभी ब्यार चलता कि उ गाँव दह गईल, ई गाँव दह गईल। ए गंगा मैया ऐसा कौन गलती भइल हमनी से कि तू आज विकराल रूप धारण कर ले मैया? काहे ऐसा का गलती रहे हमारे? न्यूजवा में देखनी मैया ने पाल गेटवा खुल गइल हो। ए माँ रेडियो में सुनानी मैया ने पाल गेटवा खुल गइल हो। मैया छपरा में घुसल बावे पनिया घरवा सबके बह गइल हो। मैया चंपारण में घुसल बावे पनिया घरवा सबके बह गइल हो। 56 गेटवा खुलते मैया गाँव भर में शोर भइल हो। मैया भागलपुर में घुसल ऐसन पनिया की घरवा सबके दह गइल हो। मैया सोनापुर में आइली ऐसन पनिया की गौवा सबके दह गइल हो। चारों तरफ मीडिया वाला वीडियो बनावे डूब गइल गाय भैंसी ना वो नयावे। चारों तरफ मीडिया वाला वीडियो बनावे डूबह गइल गाय भैंसी नैयो नयावे। दया नहीं अब नीतीश चाचा तनिका उपकार करहु हो। चाचा हो गौआ में घुसल बावे पनिया घरवा सबके बह गइल हो। गंगा मैया गौआ में घुसल ऐसन पनिया की घरवा सबके दह गइल हो। शिवा बबुआ के सुझे ना उपाय बबुआ मनीषावा के घरवा बचाई। राइटर विमल सके सुझे ना उपाय संगे में कृष्ण के घरवा बचाई। करी गंगा मैया करी समा कवनो चमत्कार करी हो। गंगा मैया जतहा में घुसल ऐसन पनिया की घरवा सबके दह गइल हो। मैया महुआ में घुसल बावे पनिया घरवा सबके बह गइल हो। रेडियो में सुनानी हमैया ने पाल गेटवा खुल गइल हो। गंगा मैया गौआ में घुसल बावे पनिया घरवा सबके बह गइल हो।